नवरात्रि के आज लास्ट दिन हरे। मैं अभी पहुँचे हूँ दुर्ग जिला के उतई के पास एक छोटे से गांव हरे कातरो, जिहाँ मैं आज पहुँचे हूँ। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है मोर यूट्यूब चैनल एम के ल्यू में। संगवारी हो, आज मैं यहाँ पहुँचे हुए हूँ कातरो, यानी कि कुंवारी माता जी के घर। देख सकत हो, आज लास्ट दिन हरे और विसर्जन के दिन हरे। आज विसर्जन होने वाला है माता के, तो लोगन मन काफ़ी ज़्यादा संख्या में यहाँ देखे बर आए हुए हैं। देख सकत हो, काफ़ी ज़्यादा माहौल बने हुए है और भीड़ ला दिखाना चाहूँ आप मन ला। हमारे साथ काफ़ी ज़्यादा भैया मन है। ए भैया, कहाँ ला हस? राजनांदगांव। राजनांदगांव से। दर्शन हो गए? हाँ, हो गया, दर्शन हो गया। कैसे लगिस माता? बढ़िया। आप मन कहाँ ला हो भैया? हम लोग बुंदेली खुर्द। कैसे लगिस? बहुत अच्छा है माता जी। आप कहाँ ला हो? बुंदेली खुर्द। करके बहुत अच्छा लगा हम लोग को। माता रानी के दर्शन करके बहुत अच्छा लगा हम लोग को। तो देख सकत हो संगवारी हो, बतात हे भैया मन दर्शन करिस हे। ए भैया, कहाँ से हस? जय जोहार। राजनांदगांव चिखली से, जय जोहार। जय माता दी। जय माता दी। दर्शन कर डरेस माता के? हाँ। दूर दूर से लोगन मन आवत हे, एकर मन से हमन बातचीत करबो। भैया, कहाँ से हस? ये मुर्दा से हँव भैया। अच्छा, माता के दर्शन हो गए? हाँ, हो गए, हो गए, हो गए। कैसे लगिस? बढ़िया, बहुत बढ़िया भैया। अच्छा, पहली बार आस कि अउ एको बार? नहीं भाई, मोर सेकंड दिन यार, शनिवार को आ रहे हँव। अच्छा, कैसे जानेस? बस ये मोबाइल यूट्यूब के माध्यम से। देख सकत हो संगवारी हो, मोबाइल में भी माता जी इतना ट्रेंडिंग चलत हे कि दूर दूर से लोगन मन ह वीडियो देख देख के माता जी के दर्शन करे बर आवत हे। देख सकत हो। भाई, कहाँ से हस तें? गांव खरन भाई हमर। अच्छा, गांव खरन। तो देख सकत हो, लोगन मन से मिलाबो। ए तरफ के भीड़ ला देख सकत हो संगवारी हो, काफ़ी ज़्यादा भीड़ लगे हुए हे। दीदी, जय माता दी, कहाँ से हस? चिरपोटी। चिरपोटी। अउ आए रहेस एको घांव? नहीं। पहली बार आथस? दर्शन हो गए? नहीं होए। अच्छा, आप मन कहाँ ला हो? चिरपोटी से। दर्शन नहीं होए ना? नहीं होए। चलो ठीक है। तो देख सकत हो लोगन मन कतेक ज़्यादा संख्या में आज मौजूद हुए हैं और बाकी सब देख सकत हो आप मन कैमरा में। ये कुंवारी माता के घर के तरफ ला आप मन ला दिखाऊं तो देख सकत हो कतेक ज़्यादा भीड़ है। लोगन मन ह घर ला पूरा घेर चुके हैं, देख सकत हो। और पिछले बार से इस साल बहुत ज़्यादा भीड़ है। आप मन ला घर के तरफ लेके चलथन, देख सकत हो काफ़ी ज़्यादा घर में जाए के जगह भी नहीं है, देख सकत हो। तो संगवारी हो, देख सकत हो, हमार बीच अभी कुंवारी माता जी के दर्शन करे बर ये गांव के सरपंच आए हुए हैं, ओकर से हमन थोड़ा सा बातचीत करबो। और भैया, सबसे पहली बहुत बहुत स्वागत है। कैसे लगथे आप मन ला, माता जी के दर्शन करे हो कि नहीं करे हो? माता जी तो माता जी हरे ना, माँ तो सबके हरे, दर्शन तो लाभ सब ला लेना चाहिए। अच्छा। है ना? श्रद्धा है, शक्ति है। हाँ, शक्ति आराधना 9 दिन के होथे, हम सब आराधना करथन। भगवान राम 9 दिन के शक्ति आराधना करिस त रावण ला मारिस हे, ओसने हमन शक्ति आराधना करके अपन अंदर के रावण ला मारे के प्रयास करबो। यही शक्ति आराधना के उद्देश्य है। अच्छा, आप मन गांव के सियान हरव, गांव के बड़े हरव, गांव वाले मन का अवधारणा रखथे माता जी ला? काबर आज सोशल मीडिया के जमाना हरे, काफ़ी ज़्यादा हेटर्स भी होथे, ओकर विषय में आप मन का कहना चाहो? देखो, श्रद्धा मेन चीज है आदमी के जीवन में। श्रद्धा हा भगवान ला परिपक्व करथे, है ना भाई? मूर्ति में हम पधार देथन, मूर्ति ला, एक पत्थर ला मूर्ति बना के मंदिर में पधारथन, अउ हम ओला आकृति बनथे तो श्रद्धावश ओला पूजथन। बस उही श्रद्धा हवे हमर जीवन में, है ना? 9 दिन तक वो बिना खाए पिए ज्योति ला अपन पेट में रखत हे, श्रद्धा है, सामर्थ्य है। बिना साधना के तो संभव नहीं है, ये बात तो सत्य है। और साधना के ही पूजा होथे। मतलब गांव वाले मन फुल सपोर्ट करथव? बिल्कुल, काबर नहीं करबो भाई? हैं? हमर गांव का इतना नाम रोशन होथे, गांव में देवी आ है, बिल्कुल सपोर्ट करबो हम। जी। हाँ। आप मन अंकल कहाँ के हरव? हम लोग यहीं रहते हैं, मैं यहीं रहता हूँ। कैसे लगथे आप ला, माता जी के दर्शन होइस? हाँ, दर्शन हो गए। हमन ह ओमे सब समस्त गांव वाले सब कोई ओकर स्वागत करत हन और सेवा भी करत हन, देखे ला आथन। हाँ। रोज आथव देखे ला? हाँ, रोज आते हैं। ये तो रहिस संगवारी हो गांव के सरपंच सियान, अउ देख सकथव लोगन मन के भीड़ ला। ए तरफ कैमरामैन ला कहना चाहूँ कि भीड़ ला दिखाए, कतेक भीड़ है। आज अंतिम दिन हरे कुंवारी माता के घर में, देख सकथव आज जोत जवारा विसर्जन होने वाला है। लगातार बने रहू हमर चैनल में, आप मन ला हर अपडेट देते जाबो। अउ हमर